दोस्तों नमस्कार, जैतारण न्यूज में आप हेंगा रो स्वागत है। मारो नाम आईबी खान है और आप मने इण टाइम मारा फेसबुक पेज माते भी देख रिया हो तो मारा जैतारण न्यूज यूट्यूब चैनल माते भी देख रिया हो। आज बिरोल ग्राम पंचायत रो एक मालपुरियो गांव है, जटे थोड़ाक दिन पहली बेरुत री बरसात उणतरी ने अटे घड़ा ई घणा पड़िया हा। म्हां देखन आया उण टाइम रा भी, तो आज पाछा आज इने मालपुरिया गांव रे मांयने आयोड़ा हां। और अटे कई है के बिरोल ग्राम पंचायत रो बढ़िया गांव है, आदर्श गांव है। कई गांव रे मांयने जावां जणे कादा कीचड़ लाद दिया करे, लेकिन एक मालपुरियो एक एड़ो गांव है जटे कई है के गांव रा जन सहयोग हूं एक कई वा नालो काढोड़ो ने गांव रो पाणी सीधो नदी रे मायने है। तो ए गांव है, बढ़िया गांव है, धाकड़ गांव है, मालपुरियो गांव है। इने कई है के मेरी नाडा रे माते कई है के मनरेगा रो काम चल रियो। थोड़ो आ कटने बतो नाडो भी कई है के जीव होरो रे जेड़ो पाणी पाणी आड़ पाड़े कटी हतरा को में पाणी कोनी, लेकिन अटे आप देखो के बढ़िया ढंग रो पाणी भरियो। बरसात रे दिनां रे मांयने जिण जगह म्हां ऊभा नी अठे तक पाणी अटे भरीज्या करे। 12 महीना एकूठ पाणी इण मांयने भरियोड़ा रे। तो ओ एक नाम रो तो घणी मेरी नाडी ज बाजीजे, लेकिन आवण वाले टाइम रे मांयने हुण्यो हूं के ग्राम पंचायत इने मॉडल तालाब रे रूप में विकसित करेला, क्योंकि है ही तालाब इण टाइप रो है, बणियोड़ो ही इण टाइप रो है, जो कई है के आड़ पाड़ी कांकड़ रो पाणी अटे भेळो रेवे। अने अबार कई है के सरकार अटे कई है के मनरेगा रो काम चलावे, जो कई है के थोड़ा दिन बाद रे मांयने अटे खुदाई रे नी आड़ पाड़ जणे और भी थोड़ो घणो सुंदर लागी। काम अटे बहुत बढ़िया काम है। और लेबर सुबह 6 बजे आवे, 1 बजे अटे छुट्टी रे जा। 4-5 दिन पहली ज अटे कई है के फेमिल चालू री, जो अबे कई है के भायां बहनां भी घणी आयोड़ी है और दोपहर री टाइम इण टाइम रियोड़ी है। तावड़ो बे मतारे चढ़ियो ठेठ, दिन मतारे चढ़ियो जिण वाली बात है कि तो इण टाइम तो कई है के सुबह 6 बजे आवे जो कई कलवे अटे करनो पड़े, कलवे अटे करनो पड़े। तो ए गांव री बायां है, भाई लोग भी है, कई है के दूजो गांव रे मांयने इण अलावा कोई चारो कोनी, रोजगार रो साधन कोनी, जणे कई है के नरेगा। अबे अने हाजरी केड़ीक आवे ने केड़ीक नी आवे, वो तो कई है के काम माते वो निर्भर करे। जेड़ो आप काम करो नी, विता आपने दाम मिली। काम तो बे अणु तो ही कड़ो है, लागे म्हां ऊभा जो कोई मने ठा के कांकरेट है, घसीज रिया, पग घसीज रिया, जको गेंती दोरी ठोकीज रेला, पावड़े दोरा ठोकीज रेला, ने तिगेरी दोरी नेकीज रेला, ढगले घणा कोरो मुड है, आड़ पाड़ एरिया रे मांयने जेड़ो कड़ो काम है नी, वेड़ो और वेड़ो इने नाडी रे मांयने कड़ो काम है। और हेंगूं बढ़िया बात है कि आ 12 मास आ नाडी भरियोड़ी रे। बताओ भाई, देखो हामी बढ़िया ढंग रो पाणी भरियोड़ो, लहरां ले जको पाणी अटे कई आड़ पाड़ 10-10 12-12 कोरा ढांडा अटे है जको पाणी पिया करे अटे, जणे कई है के थोड़ो गांव वाला ने भी आराम है। बाकी कई गांव रे मांयने कई के मिनखां ने तो फोड़ा पड़े ही पड़े, पण ढांडा रे पाणी रा फोड़ा पड़े, लेकिन मालपुरिया गांव रे मांयने मने जठे तक लागे के अटे रा ढांडा होरा है। आड़ पाड़ गांव रे ठेठ कानावास तक रा हुणियो के धाव धरा पाणी पीवणे अटे आवे। तो अबे कई है के लंबो चौड़ो कीं बोलूं तो पछे थां केवो के एकले एकले ज आज बोलिया, मानो तो कीं नंबर ही नी आंदो। तो मारे तो एक मेट साहब हाजिर है। मेट हो, अटे आप जोर ऊं बोलो, कितनी लेबर लागोड़ी आपरे? 109। 109। एक साइड बेर चले कटे? एक साइड और चले सा। उठे कितनी है? उठे सा 40। उठे 40। जणे 109 ने एक कितना? 100 ने? 50, 49 हो गया। 49 हैगा। 149 लोगां ने इण मांयने वर्तमान मांयने इने मालपुरिया गांव रे मांयने 149 नी मिले, पता नी मिले? पता नी, 149 नी। 149 जणा ने अटे रोजगार मिले। साहब, कई काम काज दिया करो थाने? नाप देवां सा अटे। नी, खोदाओ कई हो? नाडी खोदाओ ना। नाडी खोदाओ। कितो नाप दिया करो? नाप तो देवां सा, पांच आदमी, 10 आदमी शामिल है सा। अच्छा, 10-10 रो, 5-5 रो जोड़ो बनाओ। ग्रुप है। ग्रुप बनाओ। काम रे जा, खैर, आप तो काम करो कोनी, लेबर काम करे, काम तो रे जावणो। काम तो रे जा। आपरी मॉनिटरिंग केड़ी है? देख लो आप, मैं कई कहूँ। नी, यूं नी, यूं भेदभाव वाली तो कोनी कई है के? देखो दाता, वो मारे वाली बात, नाराज होने वाली बात कोनी कई है कि मेट साहब भणे नी जणी यूं अणु तो रोब रिया करे, मेटां रो रोब रिया करे, जगह जगह जावां नी जणे मेटां रोब रिया करे। आगे आगे न वे, लेकिन कई है कि अपणा गांव रे है, घणा तंग नी करना, काम रे वाते घणा तंग नी करना। हाँ, काम तो करना ही पड़ेगा, लेकिन तंग नी करा। हाँ, तंग नी करना। देखो, काम जगह काम ही करावणो पड़े, कई है कि काम करी जणी पया आई, बाकी तो पछे मेट साहब ने माने था गालियां बोलोला के माने पया नी आई। इण वाते मेट साहब रो भी आपरो कहणो मानणो है। मेड़ साहब री जिम्मेवारी अणूती रिया करे। जित्ते ही थाने लगोड़ा नी वण माथे मेड़ साहब है, जो कोई भी हारी बीमारी विणे जिम्मेदार मेड़ साहब है। नाप कम आयो जिणो भी जिम्मेदार मेड़ साहब है। थां देखो मेड़ साहब होरा, मेड़ साहब होरा कोनी है। अब कई वाला बार देख के जको बार आयोजन थाणी जे हाजरी नी भरीजी। मेड़ साहब रे जीवन में अणूतो ही कळापणो रे रियो के मारी लेबर री हाजरी नी भरीजी। आ कोनी के कठी आया ने हाजरी नी भरीजी। ओई चिंता है ने मेड़ साहब ने रे। मेड़ साहब, हाजरी री कांई व्यवस्था इस तक तो भरीजी कोनी है? भरीजे साहब, कणे भरीजे, कणे भरीजे कोनी, कटो नेट ठेठू बंद रे, हाजरी भरीजे कोनी। हाँ, एक समस्या है। समस्या है साहब, बिल्कुल समस्या है। पब्लिक एड़ी धूप में आवे, पछे भी हाजरी नहीं आवे, तो वो माने भी ये कहवे लेबर क्यों नहीं आई सा? जीव ही दुख पावे। जीव ही दुख पावे, लेकिन ओळबो ही मिले नी सा। ओळबो तो ही दे माने कोई, माने हाजरी कोनी आई सा। तो ये बेचारा इतनी धूप में आवे ने पछे पैसा नहीं मिले, तो आज एक समस्या थई जाए। बहुत मोटी समस्या। तब राजू भाई ने कहूँ, थोड़ा कटला पहाड़ आओ, नीचे बैठा एक भैंसा है जो अणु हते ही करे, थोड़ा नीचे बिराजो तो काजी। बासा राम राम करूँ, कांई नाम है आपरो? मारो नाम गोपाराम है। गोपाराम जी आपरो नाम है। गोपाराम जी, कितने बजे आओ आप अठे? 6 बजे हूँ 1 बजे ताईं रां। 6 बजे हूँ 1 बजे तक आओ अठे। कांई काम काज लेके करो? काम काज मां तो लेबर हां सा, खुदा ने का। खुदा? दोरो खुदा सा। दोरो खुदा। आ ई एक समस्या जाऊं जटे कांई एक मुंडा में कवो कुण दे जिण वाली बात है के हाँ। खोदे जणे भाई आए। अरे पण कंकरीली मिट्टी है नी सा। कंकरीली मिट्टी है? हाँ। अच्छा, अच्छा। आपरो कांई नाम है हो? मारो नाम मिसो है। कांई नाम है? मिस भाई है। मिस भाई आपरो नाम है। कितने बजे पधारो आप अठे? 6 बजे पधारा सा ने 1 बजे छुट्टी करा सा। 1 बजे छुट्टी कर। उण पहले तो नी जाओ छाने चुरके? नी जावां सा। देखो, जावणो कोनी छाने चुरके, कई जगह जाऊँ नी, जण मने गेले रे मांय धक्या करे। अठे तो अबे हैंग बैठा, हैंग ही जिता है नी, हैंग बैठा, बाकी मने कई जगह अबे हैंगा ने ठा है। कागला सब जगह पे काला और काला, लेकिन तो भी आ बात है कि जिण टाइम, इण टाइम 11:30, 8:15 बजने, 11:45 बजने ने अठे लेबर बैठी है। बासा एक लारे हाथ दियो जो, ए कांई के की दाता हटना रो थोड़ा। हाँ, कांई नाम है आपरो, कांई नाम है बा? बीरमा राम जी आपरो नाम है। बासा उम्र कितनी रह गई हो? उम्र रह गई 80 आठ पाड़े। 80 आठ नीचा, हाँ, थोड़ो मराल दे, आराम बैठो, थोड़ा आराम बैठो, आराम बैठो, आराम बैठो बासा। देखो मारा दादा समानो, उम्र रह गई 85 साल रह गई। हाँ, एड़ो है। बा पछे आ उम्र तो घरे आराम करना री, पछे अठे की कराओ? आई गो, बस कांई करां, बैठा, अठे घरे नी बैठा, अठे बैठा। अच्छा, बैठा बैठा नहीं, पर दे, कोई बात नहीं। देखो, जितने भी भाया बहना बैठे नी, बासा रो ध्यान राखणो, हेंगो मन लगे एक बूढ़ा माइत एज है इने पूरी फैमिली मांयने। अब काम तो अबे रे कोनी, एण पाती रो काम आप लोगां ने करणो। अबे आवे जो कोई देखो। वे जेड़ो करे ना, वो आ थोड़ी बात है, वे जेड़ो करा। वे जेड़ो ही काम करणो। ठीक है। हाँ, हाँ, नेड़ा पदर रे, अटना हो। तो बासा टाबर टूबर कितना हो आपरे? टाबर राम जी दो है सा। दो, कांई करे? वे बारे हैदराबाद। हैदराबाद रे। हैदराबाद रे तो अबे बतावण चाहूँ मैं इने मालपुरिया गांव रे मांयने आयोड़ो हूँ, एक बासा भेर आराम हूँ बैठा, देखो, अण कने जावणी चाहूँ दुकान। किता आराम ठाटू बैठा, गोडा रे ओटे। कांई नाम है वो बा, आपरो कांई नाम है? मारो नाम पुकाराम मेघवाल है। पुकाराम जी आपरो नाम है। बासा कितने बजे आओ था अठे? 6 बजे आवां। 6 बजे आओ। काम रह जा? अब काम रहे तो दोरो ही, पण करनो तो पड़े ही बजे के। दोरो काम है? हाँ, गवर्नमेंट कानून बजावणो पड़े। आवणो पड़े। हाँ। काम तो रहे नी रहे, लेकिन आवणो तो पड़े ही पड़े। हाँ, आवणो तो पड़े ही। काम ही रही है, थोड़ो रह जेड़ो तो कोई रह जेड़ो ही करां सा, कोनी के भाई घणो तो बूता मुजब है, जेड़ो शरीर है, जेड़ा है, जेड़ा मोटियार मोटियार जेड़ो काम करे, बूढ़ा बूढ़ा जेड़ो काम करे। मेड़ साहब घणा तंग तो नी करे हो? अब मेड़ साहब तो घणा ही तंग करे कि भाई काम करिया बिना पया कठे। सही बात कहवे। काम करिया बिना पया है कोनी, पण मेड़ साहब रे उपरांत अब लेबर ही कांई करे, मेड़ साहब भी कांई करे। सही बात। कांई। अरे कितना दिन हुआ फैमिली चलू री थाणे गांव रे मायने? मारे गांव में तो 8 तारीख को चलू री है। 8 तारीख को पहलो हफ्तो ही जाए? वो पहलो हफ्तो ही जाए। अठा पहले बंद कदी री ही? अठा पहले तो बंद रह गई सा मार्च में। मार्च रे मायने बंद रह गई ने अबे पाछी आ चलू री है। अब हाजरी आए जणे ठा आए जे थाणी हाजरी दोरी भरी री है। हुणियो के बारे हाजरी वा मोबाइल में आजकल कांई मोबाइल वाली बीमारी रह गई जो हाजरी दोरी भरी जाए। अब जैसे गवर्नमेंट रो कानून काम आए। अरे जो काम राजू भाई थोड़ा नेड़ा हो, एक दासा के भाई जी है, भाभी जी कांई कह रहे हैं, हाँ, कांई कहो तो आप कांई कहो? या तो बोलनो ही नहीं हो, हाँ। जानो क्या बिना माने कांई डाबड़ा, हाँ, बोलो। तो मैं बतावणी चाहूँ कि मैं इन टाइम में इने मालपुरिया गांव रे मायने आयोड़ो हूँ और एक माताजी भेर है जो एणो ही बात करने की कोशिश करा। आगे को दुकान जी। दाजी राम राम करूँ। राम राम सा। कांई नाम है आपरो? मारो नाम जगलाई। डगली देवी। डगली देवी आपरो नाम है। बाई जी, कितनी बजे आवो सा थां अठे? 6 बजे। 6 बजे आवो। ने पाछा कितनी बजे जावो? 1 बजे। 1 बजे। काम तो मने लागे के अबे बायां करे अपन पाती रो। हाँ, करे। बायां करे अपन पाती रो? हाँ, कर ले। कोई बात नी, बायां ने भी ध्यान राखणो के धासा रो काम आपने करणो है। बूढ़ा माइत है अपणा, बायां कहणो तो माने थाणो? हाँ, माने। सब कहणो माने। सब कहणो माने? हाँ, सब माने। बढ़िया बात। आ कई के मारवाड़ी एक परंपरा है जो बूढ़ा बडेरा रो ध्यान राख्या करे और काण कायदो भी राख्या करे। काण कायदो भी अठे अणूतो ही राखे। तो मैं बतावणी चाहूँ के इण टाइम इने मालपुरिया रे एक नाडी रे मायने ऊभो हूँ। और दकान जी, दूर तो घणी बोलता था। काई नाम है आपरो? मारो नाम भूंडाराम है सर। भूंडाराम जी आपरो नाम है। आराम करो अठे? आराम करनो के घरे करता सा, आराम करता जणे तो। काम करनो अपने। काम करनो पड़े। काम करनो। हाँ सर। रे जेड़ो काम करनो। हाँ सर। लोगां ने बातां कम लगावणी। बातां तो बे देखो करां, काम तो मूंडा करां कोनी, हाथां करां सा। बातां तो वे ज है। बाकी धंधो करां, 6 बजे आवां, 1 बजे जावां परा। थोड़ी हाजरी में माने मिस्टेक आवे, वा ई सुधार करो आप। और तनखा थोड़ी मोड़ी घणी आवे, आ दे दिराओ थोड़ी। तनखा साहब बात एड़ी है कि जितो आपां काम करां, थोड़ो काम में ढंगरो करनो, काम ढंगरो करनो। ढंगरो करां सा काम, एन करियो यहाँ ठेठ ठेठ। नहीं, वो पहली करियो, पहली करियो। अभी करां सा काम। अभी करियो, अबार मैं देख्यो थाणो काम काज बहुत बढ़िया, गेंत्या पावड़ा, अणु थां ठोकता, पसीना रा रेला आवता जिन वाली बात है। ने इतो तपे के जको कई कटी कैंटर रे मांय जाने बैठनो पड़े जिन वाली बात है। अणूतो ही कड़ो काम है इण मालपुरिया गांव रे मांयने। और हेंगूं मोटी बात है के सरकार है ने अबार नवो ही पाछो चालू करियो। हाँ बाई जी, काई नाम है आपरो? गेंदा। गेंदा बाई जी आपरो नाम है। कितनी बजे आओ बाई जी अठे? 6 बजे। 6 बजे। काई काम दिया करो न करिया करो थां अठे? खोदां, धूड़ो नेकां सा। नेकीजे धूड़ो बाई? नेकीजे जोड़े नेकां सा। थोड़ो कड़ो रही। कड़ो दोरो खुदे दोरो नेकीजे सा। पढ़िया लिखिया कत्तोक हो थां? नी पढ़िया सा, अनपढ़। कोई बात नी, देखो पढ़नो चाहिए थान लोगों ने, जितना भी ये भाई लोग है, भाया बहना, रणो मारो हाथ जोड़ निवेदन है कि भाया ने थां जरूर पढ़ो। हाँ बाई जी, काई नाम है आपरो? कमला देवी। थोड़ा जोर बोलो, मैं कम हुणूं। कमला देवी। कमला देवी जी आपरो नाम है। आप कितनी बजे आओ अठे? 6 बजे। 6 बजे। हाँ, काम होरो है कि दोरो बाई जी? अब दोरो है तो भी धंधो तो करनो पड़ी। राजस्थान रो तो काम वही है। खेती में जावां वा भी करां तो यहाँ करता क्या जोर आवे अपन। बात थां सही बात की, खेत में ही काम करनो पड़े, अठे ही काम करनो पड़े। हाँ सा। पीर कठे हो बाई जी थाणो? पीर देवरी। देवरी है? ओ, भोपोजी वालो देवरी हो? वो ही हागे हागे ज। अच्छा, अच्छा, अच्छा। रिश्तेदार तो नी लागे? हगा भाई है। देखो, हमारी कई को ओळख लिया करे। अब यूं आई टेप पहुंच गयो कि भोपोजी वालो देवरियो ने भोपोजी री बहन ही है। तो बतावणी चाहूँ कि देवरिया रा बाई जी है, देवरियो केसरिया कंवर जी महाराज रे नाम हूँ प्रसिद्ध है। ए बाई जी, कितने बजे आओ बजे थां अठे? 6 बजे। 6 बजे। ए भाई बहना दूजोड़ी कहणो माने कि नी माने थाणो? सब माने, सब करे, आपरे सब हिल मिलन 10-10 आदमी, हाँ, आप आपरे ग्रुप में सब ढुके। हाँ, यूं बात तो कोनी, भेदभाव वाली बात तो कोनी? नहीं, नहीं सा। कोई घणो कल्याण, कोई कम करे? नहीं सा, बिल्कुल ही नहीं। हिल मिलन काम करनो। हिल मिलन काम। आपस में लड़नो नी। कोई नहीं, बात ही नहीं सा। देखो कई के गांव रे मांय भाया बहना रो प्रेम है, जको कई के सामूहिक रूप हूँ अठे काम करिया करे। तो आप देखो इण टाइम रा इने छिया रे मांयने बैठा है, अने दोपहर री छुट्टी रियोड़ी है। काम कड़ो काम है, नाडी खुदाई रो काम है, आवे जो कोई बड़ी बात है, ए आवे। और काण कायदो इतो है कि जठे मिनख ऊभा रहे नी, जठे साइत बायां कम बोलिया करे। तो मोकळी अब झुंड है, घणारी बायां लगभग 85 रा आठ पाड़ बताई है मने अठे लेबर। जो कि अबे बोलण वाला तो अबे घणा ही है, लेकिन कई एक मारवाड़ रो काण कायदो है जको वो राखणो चाहिए। मैं आ ई चावां के ओ जको आ परंपरा, जको आ संस्कृति है नी, आ जिंदी रहवणी चाहिए। बाकी हेरा रे मांयने तो कुण आयो गयो ने कुण गयो, उठे तो कई फलाण जी ने यूं ज बोले। हमारी भाषा आप समझता रहो, तो फलाण जी ने यूं ज बोले। अठे तो इतो अणूतो ही कायदो है मारवाड़ मांयने, तो अबे कई के बोलिया चालिया करजो माफ, हो सके के मैं की गलत भी बोल करूँ तो बाबूजी मने माफ करजो। नमस्कार, धन्यवाद, जय हिंद।